अरे हटाओ ना बयान जीता ना अनुज छाड़ी दीजिए के दादा এই কাম দিলে তুই যদি হাসর নি কর আমি করব যে ইতিনে দে কপর যন্ত্র মন্ত্র তন্ত্র বলে भी তুই ভুঞ্জিয়া पर टुकड़ा छोड़ कर भुंजिया आसी पर से कहां सादरा 17 से सादरा 5 से सादरा 16 से सादरा गुरुमानी फोटो कर
Gracias.